سوات ہندوکش پہاڑی سلسلے سے جڑا پاکستان کا ایک ایسا جنت نظیر خطہ جسے دل فریب حسین قدرتی مناظر اور قدیم تاریخی آثار کی بدولت ایشیا کا سوئٹزرلینڈ کہا جاتا ہے۔ یہ وادی اپنی جاذبیت، جغرافیائی محل وقوع، تہذیب، ثقافت، شادابی اور خیرہ کن مناظر کے باعث دنیا بھر میں سیاحت کے لیے غیر معمولی اہمیت کی حامل ہے۔ قدرت نے اس پرفسوں، حیرت انگیز اور دلکشا علاقے کو جن فیاضیوں، رعنائیوں اور حوالوں سے مالا مال کیا ہے وہ بے مثل بھی ہے اور بے بدل بھی۔ برف پوش چوٹیاں، گیت گاتی آبشاریں، سرسبز وسیع میدان، صاف و شفاف پانی کے چشمے، طلسماتی جھیلیں، پرشور دریائے سوات اور گھنے جنگلات دیکھنے والوں کو اپنے سحر میں جکڑ لیتے ہیں۔ I think it's a combination of everything. If you're talking about natural lakes, if you're talking about forests, if you're talking about natural waterfalls, plains, camping sites, trees, agriculture. So it's a combination, it's a very unique combination which offers. سوات سبستو ورڈ سے نکلا ہے جس کا مطلب ہے چمکیلا پانی۔ اگر آپ جائیں گے تو آپ کو بڑی پرسٹین کنڈیشن میں بڑا چمکتا ہوا پانی یہاں ملے گا۔ یہاں کا دریا، یہاں کے پہاڑ، یہاں کی گرینری اور پھر سوات کی ویلیز جو ہیں، اسی وجہ سے سوات کو سوئٹزرلینڈ آف پاکستان بھی یا سوئٹزرلینڈ آف ایشیا بھی آپ سوات کو کہہ سکتے ہیں۔ وادی سوات جہاں حسن و دلکشی کا حسین مرکہ ہے، وہیں تاریخی اعتبار سے بھی بڑی اہمیت کا حامل ہے۔ ہزاروں سال پرانی سوات کی تہذیب و ثقافت کے آثار یہاں جا بجا بکھرے پڑے ہیں۔ قدیم کتب میں سوات کا ذکر مختلف ناموں سے آیا ہے، جن میں اودیانہ نام قابل ذکر اور نمایاں ہیں، جس کے معنی گلستان یا باغ کے ہیں۔ یہ علاقہ مختلف اقوام کی تہذیبی، ثقافتی، سماجی اور مذہبی اقدار کا گہوارہ رہا ہے، جن کے قدیم نقوش وادی کے کونے کونے میں آج بھی موجود ہیں۔ بدھسٹ کی وہ جو ریلکس ہے وہ آپ کو ملیں گی پورے سوات میں، اور پھر اسی راستے سے ہو کے شنگلا کے راستے سے آپ کو ملیں گے۔ پھر آپ کو کراکورم ہائی وے پہ تھاؤزنڈس کی تعداد میں راک کارونگز اور انسکرپشن، اس میں تقریباً 6000 سال کا وہ آرٹ ہے، اس میں آپ کو بدھسٹ آرٹ بھی ملے گا، اور یہ آپ کو پورا ہسٹوریکل بیک گراؤنڈ اس ریجن کا دیتے ہیں کہ یہ علاقہ کس قسم کی تاریخ سے گزرا ہے اور یہاں پہ کتنی مہذب لوگ رہے۔ زمانہ قدیم کے سوات میں موجود ان تمام تہذیبوں، ثقافتوں اور مذاہب میں بدھ مت کو اولیت حاصل رہی ہے۔ بدھ مت دور کی منہدم آبادیاں، خانقاہیں اور عبادت گاہیں یہاں کھنڈرات کی شکل میں بدھ مذہب کی عظمت و رفتہ کی طلسماتی کہانیاں سنا رہی ہیں، جن کی تعداد وادی سوات میں 400 سے زیادہ ہے۔ تاریخ کی کتابوں میں 6000 بدھ مت مذہب کی عبادت گاہوں اور خانقاہوں کا ذکر ملتا ہے۔ بدھزم نے اتنی زیادہ ترقی کی کہ اب اگر ہم کاؤنٹ کریں اس زمانے کے یہاں کی ٹیچنگ انسٹیٹیوشنز اور ریلیجس انسٹیٹیوشنز، تو آج کل جو آپ کو مدرسے ملتے ہیں یا آپ کو اسکول اور کالجز ملتے ہیں، اس سے کہیں زیادہ وہ ہزاروں کی تعداد میں، ایک روایت کے مطابق جو بدھسٹ پلگرمز آئے تھے چائنا، کوریا اور جاپان سے، کہتے ہیں کہ اس گندھارا میں تقریباً 8000 مدرسے تھے، اور اس میں کچھ بڑی بڑی یونیورسٹیاں بھی تھی، جس طرح بت کڑا میں اور سیدو شریف میں اور پوڈی گرام میں، اس علاقے میں بہت بڑے بڑے اسٹوپاز آج آپ پہاڑوں کے اوپر سوات میں دیکھیں تو آپ کو پرانے زمانے کی وہ روئنز سارے نظر آتے ہیں۔ سوات میں گندھارا آرٹ بدھا کے مجسموں اور نقش و نگار کی صورت میں فیروزہ نظر آتا ہے۔ سنگ تراشی، مجسمہ سازی اور مختلف نقوش پر مشتمل کندہ کاری کا جو فن یہاں وجود میں آیا، اسے باقاعدہ گندھارا آرٹ کا نام دیا گیا ہے۔ گندھارا تہذیب میں
महात्मा बुद्ध की इस मुजस्मे को पत्थर नक्शो निगारी में आज भी फन का सबसे खूबसूरत और बेहतरीन नमूना समझा जाता है। स्वात चूँकि बुद्धिस्ट सिविलाइजेशन का गढ़ रहा है, दुनिया में सबसे बड़ा स्टोन कार्व बुद्धा भी यहीं है हमारा। तो अब हम कोशिश ये कर रहे हैं कि लोकल टूरिस्ट के साथ साथ इंटरनेशनल टूरिस्ट को और स्वात के अंदर जो रिलीजियस टूरिस्ट है उसको भी प्रमोट किया जाए। दुनिया में जितनी भी बुद्धिस्ट की रेलिक्स गंधारा ने प्रोड्यूस की, वो दुनिया की किसी भी सकाफत ने प्रोड्यूस नहीं की। हुकूमत और महकमा आसार कदीमा ने वादी सवात में फैले आसार कदीमा से बरामद होने वाली नायाब और कीमती अशिया को सवात म्यूजियम में दुनिया भर से आने वाले सयाहों के लिए महफूज कर रखा है। ये नवादरात मुल्क अजीज की कदीम जोग्राफियाई, सियासी, तहजीबी, सकाफती और मजहबी अक़दार के जिंदा नमूने हैं। बुद्धमत दौर में ज़हूर पजीर होने वाला गंधारा आर्ट यहाँ के फनकारों को विरासत में मिला, जिसे वो आज भी किसी न किसी तरीके से जिंदा रखे हुए हैं। गंधारा आर्ट से जुड़े इन मकामी फनकारों और हुनरमंदों के काम को पाकिस्तान समेत दुनिया भर में कदर की निगाह से देखा जाता है। स्वाति काम है, ये हाथों का काम है, ये किसी मशीन का काम नहीं है। इसी वजह से लोग बहुत पसंद करते हैं। बाहर भी जाता है, यूके भी जाता है, जर्मनी, इटली, अमेरिका, इंग्लैंड, दुबई, सारा बाहर मुल्क जाता है। ये सदियों से ये काम जो है ना, सदियों से ना 200-400 पुराना साल पुराना काम है ना, ये कल्चर है, स्वाद का सकाफत होता है ना। ट्राउट सवात की एक खास सौगात और हवाला, जिसे लज़्ज़त और जायके में दुनिया की 5 बेहतरीन मछलियों में शुमार किया जाता है। हुकूमत पाकिस्तान ने सवात में ट्राउट मछली की पैदावार बढ़ाने के लिए मध्यन में ट्राउट फार्म्स के क़याम के लिए 2 अरब रुपए की सरमायाकारी की है, जिससे सवात में ट्राउट मछली की पैदावार 1400 मीट्रिक टन तक पहुंच जाएगी। ट्राउट मछली की अफजाइश सवात की मकामी मईशत को सहारा देने और बढ़ती हुई सयाहत के लिए एक अच्छा इक़दाम है। ट्राउट एक ऐसी मछली है कि ये टूरिस्ट को अट्रैक्ट करते हैं, तो अक्सर लोग जब आते हैं तो ज़रूर यहाँ पे ट्राउट मछली से लुत्फ़अंदोज़ होते हैं। अभी सूरत हाल ये है कि इतनी ज़्यादा डिमांड है ट्राउट की कि मतलब प्राइवेट फार्मर जो है वो भी उसको पूरा नहीं कर सकते हैं। तो अभी हुकूमत ने और हमारी KPK की हुकूमत ने स्पेशली उन्होंने ये वादी की है और उन्होंने बाकायदा तौर पर इसके लिए फंड भी रखे हैं कि ज़्यादा से ज़्यादा प्राइवेट फिश फार्म यहाँ पे बनाएं। हुकूमत उनके साथ ताउन करेंगे और इंशाअल्लाह इसको हम एक हब बनाएंगे, ट्राउट हब। सवात में वाक़ई इस्लामपुर का इलाका अरसा कदीम से खड्डियों की सन्नत के लिए मशहूर चला आ रहा है। यहाँ ऊनी कपड़ा, कंबल और शॉलें तैयार करने वाली तकरीबन 18 फैक्ट्रियाँ हैं, जिनमें 200 से ज़ायद खड्डियाँ कायम हैं। यहाँ तैयार की गई मसनूआत को पाकिस्तान भर के अलावा पूरी दुनिया में बरामद किया जाता है। अभी जो हमारी चादर है और शल बन रही है ना, उसकी जो है ना गंधारा जिसे हम कहते हैं ना, उसके भी टच हमारी चादरों में शामिल है और ये उस ज़माने से आ रही है और कम हो रहा है। का सवाती कुर्ते, सवाती प्रागो, ये गले शले वगैरह, ये स्टोल मोल और कमीज़ी शाले, ये हर हफ्ता नया डिज़ाइन उसमें आता है। तो ये हैंडमेड है, हाथ का बना हुआ है, इसलिए लोग पसंद करते हैं कि ये मलम होता है, वक़्त ज़्यादा गुजारते हैं, ख़राब नहीं होता है। कालाम सतह समंदर से 7000 फीट की बुलंदी पर वाक़ई एक ऐसी वादी जिसकी सैर किए बगैर सवात की सयाहत मुकम्मल नहीं होती। कालाम के चारों जानिब बुलंदो बाला पहाड़ी सिलसिलों के लामतनाही सिलसिले हैं, जिनके दरमियान में वादी कालाम दुल्हन के माथे पर सजे झूमर का
मंजर पेश करती है। रंग बिरंगे कुदरती फूल, सेब के झूमते हुए दरख्त और लहलहाते खेत देखने वालों को साकत कर देते हैं। दरियाए उतरोड़ और दरियाए उशू का ये पुरकशिश संगम कालाम की खूबसूरती का अहम हिस्सा है। कालाम इज़ फेमस फॉर इट्स हॉस्पिटैलिटी, मैं कहूँगी सबसे ज़्यादा। वहाँ के लोग बहुत हॉस्पिटेबल हैं, वो टूरिस्ट को वेलकम करते हैं, ठीक है। उनकी जो नेचुरल ब्यूटी है, नेचुरल लैंडस्केप्स, मैं पूरी दुनिया में, मैं यूरोप में फिरी हूँ, बट मैं एक हाइकिंग ट्रिप पे खुद गई थी। अंद्रब लेक, ब्लू वाटर एक रिजॉर्ट है, वहाँ से हमने एक ब्लू वाटर का नाम दिया है। और उसकी जो हाइकिंग ट्रिप की मेरे पास कुछ पिक्चर्स, आई कुड नॉट कैप्चर देम इन पिक्चर्स। इट वाज जस्ट अनबिलीवेबल, द नेचुरल लैंडस्केप एंड ब्यूटी इज जस्ट अमेजिंग। कालाम से चंद किलोमीटर के फासले पर घने जंगलात का एक वसी सिलसिला मौजूद है, जिनमें सूरज की रोशनी बमुश्किल छन छन कर गुजरती है। इसी जंगलाती सिलसिले में 7550 फीट की बुलंदी पर वाक़े पाइन ट्रीज का ये खूबसूरत जंगल अबर आलूद और बारानी जंगल के नाम से भी जाना जाता है। शाह बलूत के घने जंगलात के बीचों बीच सड़क पर आगे बढ़ते हुए एक अजीब किस्म की खुशी और ठंडक का एहसास होता है। पाकिस्तान में इट्स वन ऑफ द बिगेस्ट प्लेन फॉरेस्ट है। आपने देखे होंगे नॉर्मल जो फॉरेस्ट होते हैं वो पहाड़ों पे होते हैं, सो इट्स प्लेन फॉरेस्ट है। इट्स इज़ वन ऑफ द यूनिक, आई थिंक, जो इसकी लोकेशन है, इट्स जस्ट अमेजिंग। ओशू, मुटल्तान और आबशार के हसीन मनाजिर से लुत्फ अंदोज होते हुए कालाम से 37 किलोमीटर के फासले पर वाक़ई खालिक के कायनात का एक अनोखा करिश्मा आंखों में हैरत भर देता है। ये मंजर है मोम की तरह पिघलती मोहटन झील के दरिया में तब्दील होने का। हिंदुकश पहाड़ी सिलसिले के दामन में वाक़ई इस झील का लासानी हुस्न और गैर मामूली खूबसूरती इंसान को अपने सहर में जकड़ लेती है। ये झील सतह समंदर से 9400 फीट बुलंद है। मोहटन झील, जिसे मछलियों की झील भी कहा जाता है, वादी सवात की सयाहत का एक अहम हिस्सा है। ये इतनी हसीन झील जिसको आप देख के बस खो जाए कि ये कौन सी जगह है। आसपास आपके पहाड़ हैं और बीच में एक ब्लू कलर की झील बहती हुई जा रही है और इतना अच्छा यहाँ पे मौसम है, तो मुझे बहुत हसीन लगा। मुझे ऐसा लगा वाकई मैंने ख्वाबों में कभी देखी होंगी ये चीज़ें, अब मैं उसको रियल में देख रही हूँ। माहूडन एक झील है। माहूडन का मतलब ये पश्तो में नाम है। महो कहते हैं मछली को और डन कहते हैं झील। माहूडन मतलब कि मछलियों की झील। वादी सवात को हकीकत में झीलों की वादी भी कहा जा सकता है। यहाँ मौजूद अनगिनत खूबसूरत और कुदरती झीलें अभी तक सयाहों की नजरों से ओझल हैं। स्वात में जो मौजूदा लोगों ने डिस्कवर किए हैं वो तकरीबन 57 झीलें हैं और उनको माइनर्स को मिलाकर जो छोटी झीलें हैं तकरीबन 200 प्लस है। तो इस चैनल के तवस्सुत से मैं जो इंटरनेशनल हाइकर्स है, हमारे पाकिस्तान के जो हाइकर्स है कौमी सतह पर, और जो लोग हाइकिंग में दिलचस्पी लेते हैं, उनसे मेरी रिक्वेस्ट है कि हर साल यहाँ जो है आकर जो है नई नई झीलें दरियाफ्त करो। दरियाए उतरोड़ के साथ साथ कालाम से 20 किलोमीटर की मुसाफत पर वाक़ई ये दिलकश और तिलसिमाती झील कंडोलो झील है। ये हसीन तरीन झील अपनी लाजवाल खूबसूरती और गैर मामूली सहर अंगेजी के बावजूद अभी तक सयाहों की नजरों से पोशीदा है। बर्फ से ढकी चोटियों, नीलगू आसमान के नीचे बादलों के साए में एक प्याली की मानिंद चांदी जैसे शफाफ पानी वाली कंडोलो झील एक तिलसिमाती मंजर पेश करती है। झील के इतराफ में फैले हुए
हसीन मनासिर, हिंदुकश पहाड़ों पर पड़ी चमकती बर्फ, सरसब्ज चरागाहें और सेहत बख्श आबो हवा जिस्म और जान को ताजगी का एहसास दिलाती हैं। कंडोलो झील इनफरादियत, कशिश और फयाजी से लबरेज है। Kandol is like, in Pashto we call it a big bowl. It is so beautiful and so big that we tracked up, it was a day's hike, and we tracked up and it was so huge and beautiful. It's a place worth visiting and seeing. یہ ہمارا وطن نہیں ہے، یہ ہمارا گھر ہے، اور اتنی خوبصورت جگہ چھپی ہوئے ہوں جو یورپ کا مقابلہ کر رہا ہو تو ظاہر ہے دکھ والی بات ہے. اس کو ہم ڈسکور نہیں کریں گے، ہم نہیں سنواریں گے تو کون کرے گا. فارنر بھی کافی سارے، وہ خود کہہ رہے کہ اگر یہ تھوڑا سا ڈیولپ ہو، it's more beautiful than their countries. خالق کائنات کی لاتعداد کرشمے یہاں بکھرے پڑے ہیں جنہیں دریافت کر کے ہم ملکی اور بین الاقوامی سیاحت کو مزید فروغ دے سکتے ہیں۔ وادی سوات میں سیاحت کے فروغ کے لیے نئے سیاحتی مقامات کو بھی سامنے لایا جا رہا ہے۔ حضرالدین ٹریکنگ کے شعبے سے وابستہ ہیں اور ہر وقت سوات کے نئے سیاحتی مقامات کی دریافت میں رہتے ہیں، اور آج ہمیں یہ وادی سوات کی ایک ایسے سیاحتی مقام کی سیر کروائیں گے جو حال ہی میں منظر عام پر آیا ہے۔ گبن جبہ سوات کی ایک ایسی وادی جو سرسبز وسیع میدانوں، گھنے جنگلات اور برف پوش چوٹیوں کے دامن میں واقع ہے۔ یہاں کے خوبصورت سرسبز میدانوں کا منظر کسی اور ہی دنیا میں لے جاتا ہے۔ یہ ریسنٹلی ایکسپلور ایریا ہے، یہاں پر ایک وسیع میڈو ہے، نیچے جو ہے فورسٹ ہے، اور یہاں پر یہ والا میڈو ہے، اس کے بعد جو ہے سیکنڈ اور تھرڈ میڈوز ہے۔ تو یہ میڈوز جو ہے یہ آسانی سے ایکسس کر سکتے ہیں ایک ہائیکر یا ایک نارمل ٹورسٹ جو ہے۔ پھر اگر آپ اس کے اوپر چلے جائیں تو اوپر درال لیک ہے، اور درال لیک سے اوپر جو ہے ایک پورا سیریز جو ہے لیکس کا شروع ہو جاتا ہے۔ انشاءاللہ یہ سوات کا آنے والے وقتوں میں ایک اور ون آف دا بیسٹ سائٹ فار ٹورزم انشاءاللہ بن جائے گا۔ گبن جبہ کا یہ خوبصورت علاقہ بادلوں کی اماج کا بھی ہے، جہاں موسم آنکھ مچولی کھیلتے ہیں۔ سیاحوں کی بڑی تعداد گبن جبہ کے خوبصورت مناظر اپنے اندر سمیٹنے کے لیے یہاں کا رخ کر رہی ہیں۔ ٹریکنگ واز ویری ڈیفیکلٹ، لیکن جب ہم لوگ اوپر آئے اور ہم لوگوں نے ویو دیکھا تو اٹ واز سو انکینٹنگ اور بہت زیادہ مزہ آیا اور بہت اچھا لگا۔ یقین کریں کہ بھوک بھی نہیں لگی ہمیں، رستے میں تھوڑا سا ہوا ہے، اوپر آئے ہماری بھوک ہی ختم ہو گئی ہے، اتنا حسین تھا ہم نے، اور یہ منظر دیکھ کے نا ہماری بھوک ختم ہو گئی تھی۔ آپ کی وساطت سے میں پورے مہمانوں کو یہ میسج دیتا ہوں کہ یہاں پہ ٹینٹ لانے کی یا کھانے کا جو مناسب انتظام ہے وہ یہاں پہ ہے، تو کوئی چیز لانے کی ضرورت یہاں پہ نہیں ہوگا انشاءاللہ۔ وادی سوات قدرت کی صنائی، کاریگری اور معجز نمائی کا ایک اظہار ہے جسے لفظوں میں بیان کرنا ممکن نہیں۔ اس دلگداز خطے کا گوشہ گوشہ بلا شبہ رانائیاں سمیٹے ہوئے ہیں۔ اس کی بے مثل خوبصورتی سیاحوں کے دلوں کو کھینچتی ہے اور ان کے دلوں پر نقش ہو جاتی ہے۔ 12 مہینے جو ہے نا ٹورسٹ کے لیے بہترین فیسلٹیز ہے، تو آ کر سوات دیکھ لے اور یہ اپنے ذہنوں میں اس کی خوبصورتی کو نقش کر کے جو ہے نا واپس جائے۔ انشاءاللہ میں
मुझे उम्मीद है कि जिसने एक बार स्वाद देख लिया वो वापस ज़रूर स्वाद आएगा। पूरे पाकिस्तान के लोगों को यही पैगाम है कि यू आर मिसिंग समथिंग इन पाकिस्तान। स्वात इज अ टूरिस्ट पैराडाइज, इट्स अ सेफ प्लेस, इट्स अ हेवन ऑन अर्थ। जहाँ आपको नेचुरल ब्यूटी अपनी प्रिस्टीन कंडीशन में मिले, साफ सुथरे दरिया मिलें, वाइल्ड लाइफ मिले और अच्छे वेलकम लोग मिलें, और आप रिलैक्स करना चाहते हो और आप सुकून से दिन गुजारना चाहते हो, तो स्वात से अच्छी टूरिस्ट डेस्टिनेशन राइट नाउ पाकिस्तान में कोई नहीं है। कुदरत की कमालात और हुनरकारी के जो नमूने सवात में मिलते हैं वो दुनिया में कहीं और नहीं मिलते। इस वादी का लैंडस्केप, जोग्राफियाई महले वकू और नरंगियां इसे एक गोना इंफरादियत से हमकिनार करती हैं। ये कहना बेजाना होगा कि सवात एशिया का स्विट्जरलैंड नहीं, स्विट्जरलैंड यूरोप का सवात है।